जय जय मैया लक्ष्मी, जय गजबदन गणेश, जय जय माता शारदा, जय जय भारत देश। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि मां। राम राघव, राम राघव, श्री राम राघव रक्ष मां। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान, होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुण गान, कर सकूं प्रभु गुण गान। वर्णाश्रम निज निज धरम, निरत वेद पथ लोग। चलहि सदा पावहि सुखहि, नहीं भय शोक न रोग। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, छत्रपति हनुमान की जय, सभापति तुलसीदास की जय, समस्त देवी देवताओं की जय, सब भक्तन की जय। बोलो पटेश्वर नाथ भगवान की जय। पवित्र धरती ग्राम पटेवा के चंदन माटी अउ इहां बिराजे जम्मो देवी देवता मन ला सबले पहिली माथ नवावत हृदय ले प्रणाम। पटेश्वर मानस मंडली के हमर जम्मो अग्रज मन के, जिकर मया पीरीत भरे नेवता पाके आप सबो के दर्शन करे के अवसर मिले हे। हृदय ले प्रणाम चढ़ात हन आप समस्त ग्रामवासी दान दाता मन ला, जिकर तन मन धन के सहयोग ये विशाल मंच ला सजाए में लगे हे। श्रोता समाज में बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटइया संत जन, विप्र जन, गुरुजन अउ कथा प्रेमी बन के आए हुए आसपास गांव के भी हमर समस्त राम रसिक संत जन, ज्ञान मंच ला संचालित करइया परम आदरणीय उद्घोषक गुरुदेव जी, आप सबो के श्री चरण में मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो संगवारी मन डहर ले सादर प्रणाम। दाई हो, मोर प्रसंग हा जतका अच्छा हे, मैं उल्टा गोठिया हूं। इहां जतका झन बैठे हो, ते मन ला मैं निवेदन करना चाहत हूं, कोन कोन जीवन में सुख पाना चाहत हो? मैं हाथ उचाल नहीं कहूं, हम सब झन कहत हन ना, जेमे महूं शामिल हूं। अब ये कहा जाए कि कोन कोन दुख पाना चाहत हे, ते एको झन हाथ ला नहीं उचाए। पाना सब झन सुख चाहत हन, सुख कैसे मिलथे? एकरे उत्तर के नाम मोर दोहा के बात हे। राम राज में राम राज के चर्चा नहीं, मोर बर सुंदर अच्छा बात ये मिले हे कि प्रजा मन के चर्चा करना हे कि त्रेता युग के प्रजा मन कैसे रिहिस अउ आज के युग के प्रजा मन कैसे हन, पहिली के मन कैसे सुख पाए अउ हमन कैसे सुख पाबो। बस अतकी अकन गोठ ला ध्यान में रखत हमर तुहर ले गोठ ला जादा गोठियाहूं। बहिनी हो, बिनती पूर्वक आवा, राम राज के प्रजा मन के चर्चा आप सबके बीच करन। ओकर पहिली विघ्नहर्ता गजानन महाराज के स्तुति विनय पत्रिका में गोस्वामी तुलसीदास जी लिखे हे, जे वंदना के आश्रय लेवत कार्यक्रम के शुरुआत करन। संध्याकालीन बेला हे, मैं चाहत हों सबो झन एक बार अच्छा टावर में आ जाओ। टावर में नहीं रहे तहन बात ह बने नहीं होय वो। मैं कई झन बहिनी मन ला देखथों, रही रही छत में चढ़ जाथे। काबर टावर नहीं हे गा कथे। आदमी सन गोठियाए बर मोबाइल में टावर के जरूरत हे, अउ भगवान के कथा बर तुहर मन के मोला पावर के जरूरत हे। कोनो भी आदमी सन बात करबे त सबसे पहिली मोबाइल में बिल देना पड़थे। बिना बैलेंस के बटन ल मसकबे त आवाज आथे, जिससे आप संपर्क करना चाहते हैं, उनसे बात करने के लिए आपके पास पर्याप्त बैलेंस नहीं है कथे। त आदमी सन गोठियाए बर मोबाइल में पहिली बिल देना पड़थे, अउ भगवान के कथा बर तो दिल देना पड़थे। मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, जिंदगी की दौलत उधार में दे दो। चले आए हैं हम तो राम कथा के खातिर, बस एक बार अपना आशीर्वाद ताली बजाकर उपहार में दे दो। बोल गौरी शंकर भगवान की जय। गाइए हो गणपति जग वंदन। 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 पति जग वंदन, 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 गणपति जग वंदन। गाइए हो गणपति जग वंदन। गाइए हो गणपति जग वंदन। हे गाइए हो गणपति जग वंदन। गाइए हो गणपति जग वंदन। शंकर सुवन भवानी जी के नंदन। शंकर सुवन भवानी जी के नंदन। शंकर सुवन भवानी जी के नंदन। शंकर के नंदन। भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन। भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन। भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन। जय हो। मांगत तुलसी दास कर जोरे। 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 दास कर जोरे, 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 दास कर जोरे। बसहु राम सिया मानस मोरे। बसहु राम सिया मानस मोरे। गाइए हो गणपति जगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन। पति जगवंदन, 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 गणपति जगवंदन। गाइए हो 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 गणपति जगवंदन। बोलो गजानंद महाराज की जय। बहुत अकन बहिनी मन सोचत रथे, एकर गांव के नाव गुदगुदा हे या, कस के गुदगुदाही, नावा नावा बात ल बताही, फेर कहींच नइ हे बहिनी हो। सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अब एक खांड़ी धान ते 21 कठा बोदरा कथे, तइसने बात हे। भूल चूक पर क्षमा याचना कहत, आवा उत्तरकांड दोहा क्रमांक 20 के आप सब ला यात्रा करावन। बरनाश्रम निज निज धरम, निरत बेद पथ लोग। चलहि सदा पावहि सुखहि, नहीं भय शोक न रोग। एकर नीचे म टीका लिखा हे बहिनी हो। भगवान राम जब राजा बनिस अयोध्या के, त उहां के प्रजा मन अपन अपन वर्ण के हिसाब से, अपन अपन आश्रम के हिसाब से अउ निज निज धर्म के पालन करत वेद जे रस्ता बताहे ते रस्ता म चले। ओकर से निरंतर राम राज के प्रजा मन सदा सुख में रहय, कोनो ला भय नी रहय, कोनो ला शोक नी रहय, कोनो ला रोग नी रहय। अतका कन ह मोर बांटा के दोहा के मूल बात हे। अब जीवन उपयोगी सूत्र के तलाश बर निवेदन पूर्वक आप ला ले चलों अयोध्या के पवित्र धरती में। जी हाँ, 22 तारीख के, 22 जनवरी के गांव-गांव में हम सनातनी मन के मुख से के गीत निकले, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम राज बैठे त्रैलोका। भगवान राम अयोध्या के सिंहासन में जब बैठिस, हर्षित भए गए सब शोका, बरु न कर काहू सन कोई, राम प्रताप विषमता खोई। राम राज के बारे में आज तक जब गोठ होथे दुनिया के श्रेष्ठ राज्य के, त रामे राज के गोठ आथे। चाहे वाल्मीकि रामायण पढ़ो, चाहे महाभारत पढ़ो, दुनिया के हर ग्रंथ राम राज के श्रेष्ठता के समर्थन करे हे। राम राज मने होथे प्रेम राज। एला अइसे समझो, दशरथ के राज में दशरथ ह खराब रहिस, अइसे नहीं। एक ठन गांव गे रहन वो रामायण में, तब माटी में रामायण ए दाहन, त हमरे मन के जादा चप्पल चोरी होथे बहिनी हो, तुमन ला पीरा ल बता देथों, एक झन 84 वाला गिस हे। अब मैं पीरा ल बतात हूँ, सबसे जादा चोरी रामायणे वाला मन के पनही के होथे। त वो गांव में, इहां के बात नहीं कहत मैं, हाँ, वो गांव में बढ़िया अइसे लाइन से रखे बर, चप्पल रखे के व्यवस्था बनाए रहे, काउंटर। दुनिया वाला मन जब देखिस ना, खूब प्रशंसा करिस रामायण वाला मन, "वाह, क्या गजब के काउंटर बना है।" त ये काउंटर बना है, तेकर मतलब ला समझत हो? डॉक्टर कदिहां जादा रथे वो? जिहां बीमारी रही। काउंटर कहां रखे? जिहां चोरी रही। अरे भाई, जादा जेल, जादा अदालत कहां के जरूरत पड़थे? जिहां जादा अपराध होथे। त दशरथ के राज्य में व्यवस्था सब ला रहिसे, सब ला सुख मिले, सब बर जे चाहिए ते मिले, लेकिन राम राज में बहिनी हो काउंटर रखे के जरूरत नहीं रहिसे। काबर? तोर पनही ल तिहीच पहिनते, मोर पनही ल मैं पहिनतेंव, त अउ कहां चोरी करे बर काउंटर रखबे गा? कोई मरीजे नहीं रही त डॉक्टर झोला धर के गली गली थोड़े फटफटी के पेट्रोल ला सिराए बर घूमही। डॉक्टर ह तब निकलथे जब फोन करबे त। त राम राज में बहिनी हो इसने काउंटर रखे के जरूरत नहीं रहिसे, अर्थात कोई न्याय व्यवस्था के जरूरत नहीं रहिसे। काबर? राम राज जे बइठे हे वो प्रेम राज आय। अउ प्रेम जब अनंत हो गया तो रोम रोम संत हो गया। प्रेम राज के मतलब समझना, दू ठन हिरन अउ हिरनी के जोड़ी मरे परे रहय। राजस्थान के सत्य घटना हे। दूर दूर तक रेत, एक कन 8-10 बूंद पानी रिहिस होही, बगल में हिरन अउ हिरनी मरे परे रहय। बड़े बिहनिया कुछ सखी मन ह पानी धर के जात रहय, दुरिहा म नजर पड़ गे। एक झन सखी दूसरा सखी ल पूछिस, "बहिनी, न गोली लगे हे, न बान परे हे, ये हिरन के जोड़ी कइसे मरे परे हे?" सखी पूछिस, "न गोली लगे हे, न बान परे हे, ये हिरन के जोड़ी कइसे मरे परे हे?" दूसरा सखी उत्तर दिस, "उही हरे राम राज।" सखी बतइस कि बहिनी, न गोली लगे हे, न बान परे हे, एमन एक दूसर के प्रेम में मरे हे। कइसे? हिरन ह जब पानी देखिस बहिनी हो, एक कर रहय, हिरनी ल कहय, "लेन पानी ल ते पी ले, मोला प्यासे नइ लागत हे।" हिरनी कहय, "मोला कहाँ प्यास लागत, मैं तो अभी पी के आए रहेंव, लेन पानी ल ते पी ले।" हिरन ह हिरनी ल पानी पी ले कहय, हिरनी हिरन ल पानी पी ले कहय। न बान लगे हे, न गोली परे हे, एक दूसर ल पानी पी ले, पानी पी ले कहिके प्रेम में मरे हे। जब अइसना दिन आ जाय, त कहाँ के व्यवस्था के जरूरत? एकने नाम हे राम राज। एक दूसर के समन्वय के नाम राम राज हे, परस्पर एक दूसर के साथ प्रीति के नाम राम राज हे। राम राज के अनेक बात कहे जा सकथे। आवव, ये तो राम के राज हे, त राम राज ह कइसे अइसने आ जाही अपने अपन? चल ना, हमर असन आदमी तो सरपंच बना दे, अउ उहाँ के प्रजा मन ह पी पी के उलनबे, त वो एके झन राजा कइसे करही? त राजा के गोठ तो हो चुके हे, अब मैं प्रजा डहन ले जाना चाहत हूँ। केवल एक झन में राज नहीं होय मोर भाई, राजा अच्छा हे, त यदि प्रजा घलो ला संबल देने वाला हो जाय, तो राज्य ह बहुत दूर तक विकास करथे। आवव, मैं आप ला ले चलत हूँ वर्ण आश्रम निज निज धर्म की ओर। सबसे पहली चार ठन वर्ण हे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य अउ शूद्र। आज एकरे नाम में एल काबर बना हे, तेल पहिली बताओं बहिनी हो, बहुत बारीक से समझना और आप ला अच्छा लागे। जे दुनिया में बनाने वाला सबके लइका म अपन अपन गुण देख भेजे हे, अपन अपन लोग लइका ला कोचकत मत रहे करो दिन भर, भकला हस भकला कहिके। भाई, एक झन लइका ह कबड्डी में पहला आथे, अउ एक झन पढ़ई में पहला आथे। अब मैं तुमन ला ये पूछत हों, जे पढ़ई म पहला आथे, तेला कबड्डी म भेज देबे। ओ मैदान में खड़े हो कांपही ओ ह। अउ नहीं तो कहीं पेंट कच्चा हो जाही ओकर। तब जी, जे ह पहला आथे पढ़ई में, तेला ते कबड्डी लड़ाए बर भेजबे। अब जे ह कबड्डी में पहला आथे, तेला पेपर देवाए बर भेज देबे, अंडा का आ जाही, एक नंबर घलो नहीं पाही, अंडा पा लिही। लेकिन कबड्डी में पहला आथे, तेला कबड्डी खेले बर भेज, अउ स्कूल में पहला आथे, तेला पढ़े बर भेज, त सबो में 100 नंबर आवे। बात समझ आत हे? आवा। विधाता हम सब ला विशेष गुण दे के भेजे हे। वर्ण व्यवस्था काबर बने हे ते सुनो वो। पहिली जमाना में घलो तुंहरो गांव में सब जमाना में हर प्रकार के आदमी रथे। कई झन आदमी अब्बड़ पढ़े लिखे मन रथे, वेद शास्त्र पढ़थे, हमर समाज के दुनिया के व्यवस्था बर जे मन ह धर्म रुचि रखे, वेद शास्त्र के अध्ययन करे, ते मन ला किहिस, ए मन ला ब्राह्मण ए। वेद के, शास्त्र के ज्ञान मन ला पढ़े अउ हमन ला समझाए, एला किहिस ब्राह्मण। कई झन ला पढ़ई में रुचि नहीं रहय, लड़ई भिड़ई में रथे, पहलवानी करे में, तब किहिस एला कहि दो छत्री, ए रक्षा करही। हमर गांव में बरहा वरहा मत आय कहिके मन घूमही किहिस, ओला कथे छत्री। कई झन ला देखबे, पढ़े मन नहीं रहय, लड़ई बड़ई कुश्ती मन नहीं रहय, लेकिन ओकर कर अतका अकल रही, चेंदवा मन ला कंघी बेच देथे ओमन। त जी, जेकर चूंदी नहीं रहय, तेकर मन कर कंघी बेच के आ जाथे। ओकर से बड़े और कौन वैश्य होही? कई झन पैसा कमाए के भारी तरीका बहिनी हो। हमर गांव कलिंदर ला फेंकत रहय, तेला कई झन जोर जोर के बोली बेच के आ जाय। त जी, ओकर से बड़े अउ कोन पैसा कमाए के तरीका गा? त जेकर कर अइसना अकल रहय, ते मन ला किहिस ए वैश्य ए, एला पैसा कमाए के तरीका अच्छा हे रे। चौथा नंबर में न ओला पढ़े के मन करे, न कहीं काम करे के मन करे, न पैसा कमाए के, वो गुजगुजहा बइठे रहय। कहीं होय त का कहय, ले न यार, ले मैं पानी ल पिया दूं भई। त किहिस एला कहव शूद्र, जे हा ये सबो झन के सेवा बजाही। काम के हिसाब से चार ठन वर्ण के व्यवस्था करे गे रिहिस बहिनी हो। जे मन विद्वान रहय तेला ब्राह्मण किहिस, जेकर कर शक्ति रहय, रक्षा करे के गुण रहय, तेला किहिस छत्री। पैसा कमाए जेकर कर टेक्निक रहय, व्यापार करे के अक्कल रहय, तेला किहिस वैश्य। अउ जे कहींच नहीं करे, सेवा करहूं कहय, तेला कहय शूद्र। एम का लफड़ा हे वो, चल तो बता। त ये चारों अपन अपन वर्ण व्यवस्था में लगे रहय। ए हरे वर्ण, हमन एकरे बर लड़त हन। हमर समाज में इतना गंदा गंदा संदेश दिए जाथे कि कई झन ब्राह्मण से चिढ़ाथे, कई झन ब्राह्मण मन ओला देखही तो नहा के आथे। सज्जनों, ये व्यवस्था शाश्वत आय और उंकर उंकर रुचि के अनुसार आय। अब यदि ये दुनिया में ये चारों नहीं रही त का होही, सुनो। ए ब्राह्मण कोने, क्षत्रिय कोने, शूद्र कोने, वैश्य कोने तेहा। ब्राह्मणोस्य मुखमासीद् बाहू राजन्यकृता, उदरस्य तपद् वैश्यः पदाभ्याम शूद्रजायत। ए मुख, ए टोंटा से लेके ऊपर तक हा ब्राह्मण ए, टोंटा से लेके छाती अतका हा क्षत्रिय, पेट ह वैश्य ए अउ पांव ह शूद्र ए। अब मैं कहत हंव, एको ठन ला काट ले, ते अच्छा खुश रबे, नहीं तो इसने कर। जे जेला समाज में दुश्मनी हे ना, गोड़े ल काट ले, नहीं ते एक आध दिन मुड़ी ल काट के रेंगहू, अच्छा लागही ते। सज्जनों, ये चार के बगैर हमर शरीर अधूरा हे। अइसने वर्ण व्यवस्था बने हे, कोई झगरा होय बर अउ ताना मारे बर नहीं बने हे। मान लो बहिनी हो, माथ पिरात हे, त बाम ला गोड़ में लगाबे त फबही वो। भाई, माथ पिरात हे त माथ में लगा, अंगरी पिरात हे त अंगरी में लगा, जिहां दर्द हे उहां दर्द लगा। अउ आप ला अनुभव होही, जे आदमी एक बार कांटा गड़ जथे, त पांवेच भर नी पिराय सज्जनों, रात भर नी सुते। त भाई, पांव भर ला समस्या रतिस हे, आंखी हा अइसे बटोर के कार देखत होही। भाई, आंखी में का समस्या हे गा? वो तेकर कपाट ला बंद हो जाना चाहिए, हमर घर थोड़े समस्या हे रे, कहिके सुत जाना चाहिए। पर नहीं, तोर गोड़ ह पिरात रही, तभो ले आँखी रही रही जागत रही, कान ह रही रही जागत रही, गोड़ ल मच्छर काटही त हाथ चल दिही, मैं हाथ मोर दोस्त, तेरे लिए जान दे दूंगा, कि हाथ चल देथे। अउ जाके रटाक ले मच्छर ल मारथे। अरे गोड़ ल चाबत त गोड़ समस्या के समाधान करतिस, हाथ काबर जाथे? मैं कहना चाहत बहिनी हो, ये चारों अपन अपन जगह में जब सही हो, त जान लेना तोर बैलेंसिंग अच्छा हे। अउ कहीं समझ नहीं आय, चल एको दिन दौड़ में पहला आना हे कि ते हाथ के भार दौड़बे, कतका पहला हे पता चल जाही। हैं? अउ नहीं कहीं देखना हे कि कइसे पट्टी बांध देबे, हमर गोड़ रेंगही मन के कहिके, तो कहीं म झपा जाबे। बस मैं अतकी कहना चाहत हूं, ये चारों वर्ण व्यवस्था हा काम के अनुसार बने हे। मुंह के काम हे खाना त खाय, आंखी काम हे देखना त देखे, हाथ के काम हे सहयोग करना सहयोग करे, पांव काम हे रेंगना त रेंगे। एम का लफड़ा हे? राम राज में इही होय वो। ब्राह्मण के जे बूता रहय तेल ब्राह्मण करे, छत्री के बूता ल छत्री करे, वैश्य के बूता ल वैश्य करे, शूद्र के बूता ल शूद्र करे। ए कोई नीच देखाय बर शूद्र नी कहे जाय। ए चारों हमर शरीर में हे, एकरे से समझो, अइसने वर्ण व्यवस्था बनाय गे रिहिसे। चलो एक ठन गीत गा लेथन। बोल सियावर रामचंद्र की जय। एक बहुत पुराना कहावत हे, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। अब हमन ओमा अउ जोड़ दे हन, पहिली काबर जोड़े हन ते सुनो। पहिली हमर देश ऋषि प्रधान रिहिसे। भारत विकास करिस, दुनिया में चावल देना शुरू करिस, किहिस कि अब भारत कृषि प्रधान होगे। पहिली ऋषि प्रधान रिहिसे, ओकर बाद कृषि प्रधान होगे। मैं कई ठा गांव में छट्ठी में जाथों त मोला अइसे लागथे बहिनी हो, अब सीसी प्रधान होगे के। तब हमन लिखे हन गा, पहिली के मन कहय दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, अउ हमन बीच बीच में लगा दे रथन डिस्पोजल, डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहां के मन नी पिए, मैं जानत हों, नीचो चल जाथे। ले मत बताओ, टीवी में सुना जाही। मैं नान नान रहंव त देखों वो, जे दाई मन सियान हो जाय, कनिहा नव जाय, चुंदी पाक जाय रहय, गली में निकलना रहय त लउठी धर के निकले, सुरता कर लो तहू मन। कोनो कोनो बहिनी ल बीमारी रहय, गली म आना रहय त लउठी धर के निकले। 7-8 साल पहिली देखों मैं गांव गांव में जवान जवान बहिनी मन गली गली लउठी धर के रेंगे। मोर समझ नइ आय, एमन ला का बीमारी हो गे रे, कहूं नहीं। तब बताइस, एमन बीमारी नोहे, एमन महिला कमांडो ए का। त एमन कइसे करथे लउठी ल धर के? वाह, पियइया मन ला देखथे तहां सिसरी मारथे, समझाथे तेहा। त एमन जतका सिसरी मार के समझाय, त ओमन सैरी मार के बताय। जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने। किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता, क्या गलती की मैंने, कथे। ओकर पियई ल कोनो पार्टी वाला मन नइ लिखे वो, वह ब्रह्मा लिख के भेजे हे कथे, प्रमाण पत्र दे के। समझा समझाते त अंदर जाबे, पर एक चीज याद रखबे मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाय जाथे, माटी तेल ला कोनो नइ डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, रतन जोत ला कोनो नइ डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। पगला, ये तन रूपी गाड़ी ल ओ मालिक कतका सुंदर सजा के भेजे हे, एमे का डारत हस, इहां के इंजन नइ बइठही, फेर जाबे पटेश्वर कर कोचक होगा कइसे? पागल, ये तन के बनाने वाला ये गाड़ी ल अतका सुंदर सजा के भेजे हे, एक बार बिगड़ जाय तब वो गाड़ी कहां जाथे? कबाड़ी करा। अउ सुरता करो, तुमन गांव जाथो, कदे म बइठथो? बिगड़हा में। आदमी ओमे बइठथे जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवा, जिनगी गाड़ी ल मोक्ष धाम तक कइसे लेगन? सड़क में जगह जगह बोर्ड टंगा हे बहिनी हो, कार्य प्रगति पर है, सावधान नजरें हटी, दुर्घटना घटी। एक जगह लिखाय रहय, अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला ल हुदर देन, बाबू रे, धीरे धीरे 10-20 में चलाओगे तो बार बार मिलेंगे, 90-100 म चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे। तब का, कई जगह लिखाय रहिथे वो, धीरे चलें। सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन हो गे रहय, प्रार्थना होय तब स्कूल में जाय। गुरुजी खड़े करइस, कस रे, के बजे निकलथस घर ले? हम तो 9 बजे के निकल जथन गुरुजी। त बेटा, 9 बजे के निकले रबे ते 11 बजे स्कूल में पहुंचबे, का करथस? तब बताइस, वाह, हम ओकर आथन त लिखा है ना, धीरे चलें, सामने स्कूल है कहे ले। त सड़क में चलइया गाड़ी बर जब अतका सावधानी है, त जीवन के गाड़ी ल कइसे चलावन, कहाँ चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोची समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराजी के धर्म सभा मा, धर्मराजी के धर्म सभा मा जाके एला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। संयम के तैं ब्रेक लगा के ज्ञानी अंजोरी जला ले। रद्दा म मिले दीन दुखी ला प्रेम से गला लगा ले। हाँ। संयम के तैं ब्रेक लगा के ज्ञानी अंजोरी जला ले। रद्दा म मिले दीन दुखी ला से गला लगा ले। जनम सुफल बना ले मयारू। जनम सुफल बना ले मयारू, राम नाम हारन बजाना हे। जय जय श्री राम। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता सीताराम भगवान की जय। राम राज के प्रजा मन वर्णाश्रम निज निज धरम, वर्ण के व्यवस्था हमर मनीषी मन, मनीषी मन नी बना हे। गीता में कहे गिन कि भगवान कन्हैया हा कि ये जतका विभाजन हे, ओला मैं बना हूं। चातुर्वर्ण्यम, चार ठन वर्ण हे। चातुर्वर्ण्यम मया सृष्ट गुण कर्म विभाजन। हे अर्जुन, कर्म के हिसाब से, उंकर उंकर योग्यता के हिसाब से चार भाग में समाज के व्यवस्था ला बांट दे गिस। भैया हो, क्रिकेट जगत में सचिन तेंदुलकर के नाम प्राय आप सब सुने हो। जब वो 11वीं 12वीं पढ़े बर गिस नी, तो ओकर बाप कहे रहय, "बेटा, तोला इंजीनियर बनना हे, डॉक्टर बनना हे, आघू म बइठबे, पहला आना हे।" जब पढ़े बर गिस, त बिचारा के मन पढ़े में नी रहय, कोंटा म लुका के बइठे, ले दे के पास होइस गा। अउ जब ले दे के पास होइस नहीं, तहन कहि दिस, "आज के बाद तोला कुछ नी कहंव, तोला जे करना हे ते कर।" अउ आज परिणाम ये होइस कि भारत रत्न होगे, क्रिकेट जगत के भगवान कहाथे सचिन तेंदुलकर ह। अब वो डॉक्टर बनतिस, इंजीनियर बनतिस, त के झक ला बेचतिस। मैं कहना की चाहत सज्जनों, कार्य के हिसाब से वर्ण के व्यवस्था करे गिस। अब चार चीज अउ हे, वर्ण के बाद हे आश्रम। चार ठन आश्रम हे बहिनी हो। पहला आश्रम के नाम हे ब्रह्मचर्य, दूसरा गृहस्थ, वानप्रस्थ और संन्यास। यदि 100 साल कलयुग में आदमी के उमर ला बांट दिया जाए, वो मान लो वाला हे ना, नहीं सब तो डबल फसल वाला हो, तुंहरो डहन रबी फसल, हमरो डहन डबल फसल, त भगवान ठेलहा बइठे रही, वहू डबल फसल लू देथे बीच बीच में। मान लो 100 साल यदि मान लिया जाए त 0 से 25 साल तक के ब्रह्मचर्य के अवस्था हे। अउ ओमे व्यक्ति ब्रह्मचर्य के ही पालन करे। 25 से 50 तक गृहस्थ रहय, 50 से 75 तक वानप्रस्थ रहय, अउ 75 होए के बाद किल्ल काल होवत रे, छोड़ घर ला कि संन्यास हो जा। अब ये व्यवस्था काबर बनाए गे हे, त मैं निवेदन करूं, बड़े भाग मानुष तन पावा काबर कथे, मैं वो सब कथे तिसने बिल्कुल नहीं कहत हंव। निवेदन करों कि एक दुनिया में मनुष्य हरे सज्जनों, जे सबके ऊपर में शासन करथे। भगवान कन्हैया जब ये धरती ला छोड़ के गिस, तब भगवान कन्हैया कर जतका 16 कला रिहिस तेला आदमी दे दिस। जा बेटा, 16 कला तो सौंप दे हंव, दुनिया में जइसे उपयोग कर ले, लेकिन हमन गदहा का, आज के जवान मन ला गुटखा खाए अउ फटफटी चलाए से मतलब, ओला बाकी से का मतलब? अइसने सब झन ह सीमित रहि गेन। त मैं ये निवेदन करत हंव, 25 साल तक के व्यक्ति ब्रह्मचर्य के पालन करे, त ओकर से सुंदर गृहस्थ आगे चल के नहीं हो सके। अब ते उमर नहीं होहे, अउ ब्रह्मचर्य ला पालन नहीं करके संसारी पिक्चर ला देख के आजकल दुनिया में यही काम होवत हे बिगाड़े के। कोन कोन गोठियात हो? हव, हमन पइसा म हन, हमन ला गोठियान दे नो। हव, पइसा म हमन आए रथन गोठियाबो कहिके, तुमन चुप्पे रहा बहिनी हो। 25 साल के जीवन ब्रह्मचर्य साधना के जीवन हे। हमर युवा बिगड़त कहाँ हे? आप विश्वास करो या ना करो, जब से ये आधुनिक युग आहे, मॉडल युग आहे, टीवी के, मोबाइल के, आदमी के मन ह केंद्रित नहीं हे। अब कोनो कहत हो ये मन हम पुराना वाला हे कि, त सुनो, मॉडल युग जरूरी हे, लेकिन कइसना? पहिली जमाना म दाई मन, सियान मन लइका सुताए बर गाना गाए, जू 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 जू, जू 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 जू। चंदा मामा दूर के, रोटी पकाए पूर के। पट ले नींद परे लइका मन के। अब ते मॉडल युग आगे कि लइका सुताए बर पा लेबे अउ गाना गाबे। 12 महीने में 12 तरीके से तुझ पे प्यार लुटाऊंगा रे। ढिंग चिका, ढिंग चिका, हे, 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 हे। कतका नींद परही तेला बता। भाई, कुछ चीज अइसे हे जेला बदलो, लेकिन संस्कृति मत बदल जाय। बदले चीज ला बदलो, लेकिन अतका मत बदल जाव कि तोर खुद के पहचान छुप जाय। जब ले टीवी आहे, मोला कई झन बर गुस्सा लागथे। वो लब ले आही एक झन, लंबे काले घने बालों के लिए डाबर आंवला लगाएं। जूही चांवला इतना तेल बेचत हे, ईमानदारी से बहिनी, ओकर घर वाला चेंदवा परे हे। अब तुमन उही ल देख देख के, नहीं, वो आथे लिप ले, फेयर एंड लवली लगाएं। एक हफ्ता में करिया से गोरिया हो जाए, सुक्खा लबारी मारत हो। कोई करिया रही त गोरिया जाही, वइसन रहितिस त कोनो करिया नइ बांचतिस। हमर घर प्रैक्टिकल करके देखिस, 15 दिन हो गे लगात हमर घर। जाके देखथों त हमर बछरू करिया करिया छे आज। तब, नहीं त इही ल देख देख के भुलाए रहे। मैं कहना ये चाहत सज्जनों कि जीवन में सब जरूरी हे, लेकिन सबके सीमा हे, सबके मर्यादा हे। अउ भारत संस्कृति के देश हे, तो याद रखना, 25 साल तक के उमर, मान लो 100 साल वाला बर हरे ना ये आंकड़ा ह, कम से कम 0 से 25 तक के ब्रह्मचर्य के साधना जितना हो सके करो। 25 से 50 साल तक के खूब जीवन के आनंद लो, संतान उत्पन्न करो। जइसे 50 पार होइस, घरो डहन ला देख, अउ ऊपरो डहन ला देख, 84 लगत भगवान के रही रही कहत रहिसे। हाँ, त यहू ती ल देख, वहू ती ल देख। घर में रह, नाती ल खेला, गाना घलो गा, लेकिन का गाना हे? रघुपति राघव राजा राम। लइका ल खेलात खेलात गा। अब ते ह गाना गाना हे कि लइका ल खेलात रहिबे अउ गाना गाबे, सोन मछरी, हाँ, हाँ, त मर नइ गे। अरे, 50 के बाद में सोन मछरी ल छोड़ यार, मछरी कोतरी ला। 50 होए के बाद 75 तक वानप्रस्थी रहि जा, घर में रह, घरेच के मत रह। कइसे रह? फूल बरोबर। कमल के फूल जागे रथे बहिनी हो चिखला में, चिखला में जागे हे कमल के फूल, चश्मा लगा लगा खोजबे, वो कमल में चिखला नइ मिले। बस घर में रह, घरेच के मत रह, एला कथे वानप्रस्थ। 75 हो गे तहान, अब भगवान छोड़, लोग लइका मन अपन अपन काम बुता म लग गे हे। चल वृंदावन चली, चलो अयोध्या चली, जगन्नाथ चली, बस अपन जीवन ला भगवान में समर्पित करत जीवन के अंतिम यात्रा करो। ये हरे पहिली के व्यवस्था। अइसना व्यवस्था राम राज्य के हर प्रजा करे, तेकर सेती किहिस, वर्णाश्रम निज निज धरम। तीसरा चीज हे निज निज धरम। अब एला विशेष मानना बहिनी हो, अब तो बहुत चीज बिगड़ गे हे। आश्रम ला काबर बना हे, वर्ण ल काबर बना हे, तेल बताहूं। आश्रम ला एकर सेती बना हे ताकि जीवन सिस्टमेटिक रहय। गांव-गांव में जतका जाति वाला गोठ हे ना, तहू ह व्यवस्था बर बने हे, वो झगरा होय बर नइ बने हे। अइसने आश्रम ह घलो व्यवस्था बर बनाए गे रिहिसे। आश्रम ह खुद के व्यवस्था हे, वर्ण व्यवस्था ह पूरा दुनिया के व्यवस्था हे। पूरा दुनिया हे ते चार वर्ण में व्यवस्थित रहय। बोलो सीताराम भगवान की जय। पुराना जमाना के हमर संगवारी ओमन ह। हेलो, 5 मिनट चाहूँ गुरुदेव आप। जी, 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 जी। हल्ला शांत करो वो, ताली बजाओ, सांस लेना है। रामायण में आथे, जान लेना वो सत्संगी रिहिसे। दू झन आहे ते मन काबर हरे मन कुंभ के मेला में बिछड़ गे रिहिस दुनों भाई। हव। चलो, पहली एक गीत के आनंद ले लिया जाए। किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। बहिनी हो, ये गीत दिल से निकले हुए आवाज हे। आप सबसे निवेदन करत हों, दिल से सुनना। शायद आपके जीवन में कुछ परिवर्तन आ जाए। अउ ये गीत ला जे भाव जत्था में लिखे गे हे, मैं आप ला उहिचे पहिली पहुंचाऊं, काबर इंसान बन के जी ले कहे जात हे। आज आदमी इतना टेंशन पाले हे कि आदमी आदमी नजर नहीं आत हे मोर भाई। मैं बहुत प्रणाम करके निवेदन करूं, मैं प्रमाण देत हूं, गाय देखू, गाय पोट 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 करत हे, खड़े होय नहीं सके, ओकर कर एक थारी मांस ल लेके मढ़ा दे, ओते आ जा। का होही? गाय ह मर जही, मांस ल नहीं खाए, कतको टेंशन में रहय। शेर पोट पोट करत हे, ओकर कर एक बोझा घास ल लेके मढ़ा दे, आ जा। का होही? शेर मर जही, फेर घास ल नहीं खाए। शेर घास नहीं खाए, गाय मांस नहीं खाए, लेकिन वा रे आदमी, तोर मारे ना घास बांचत हे, ना तोर मारे मांस बांचत हे। का हम आदमी अन? विचार करो सज्जनो, काबर कहे जाथे बड़े भाग मानुष तन पावा। 2 किलो 3 किलो भाग ला झोंकाथस ते पाय के, ते 3-4 एकड़ ला छेंके हस ते पाय के। बड़े भाग एकरे बर नी कहाय मोर भाई। का हम आदमी अन? त का हरन बताओ? मैं फोकट के नी कहंव, रामायण में लिखाय हे, जेला केस करना हे ते तुलसीदास बर करना। रामचंद्र के भजन बिनु जो चह पद निर्वाण, ज्ञानवंत अपि सो नर, पशु बिन पूंछ विषान। बिना पूंछ बिना सींग के जानवर वो हे। कोन हा? आदमी हा। कदे आदमी हा? त गौर से सुनो बहिनी हो, चार प्रकार के जानवर रथे, कोनो पुस्तक में खोजहू त नी मिले। चार प्रकार के जानवर रथे। पहला जानवर के नाम हे बिना गोड़ वाला मछरी। अब मछरी कइसे जानवर हे? त मछरी के जान कहाँ रथे? पानी में। अउ तुमन ला समझ नी आत होही त आंगनबाड़ी पढ़थे ते लइका मन ला बलाहू अउ चॉकलेट दे के गवाहू, मछली जल की रानी है, जीवन उनका पानी, उही मन बताथे हमन। त मछरी के जान कहाँ रथे? पानी में। अउ पानी ल का करथे मछरी हा? साफ। तुमन ला समझ नी आत होही, नल में नहाथो ते मन ला। तरिया जाथे नदिया ते मन ला पूछबे, थूकन नी पाबे बहिनी, लिप ले मार देथे यार। त मछरी पानी के गंदगी साफ करत, तेकर सेती जानवर हे। दूसरा जानवर के नाम हे दू गोड़िया कुकरी। वो कोड़ लेथे अउ कोटोक कोटोक किको साफ करथे। तीसरा जानवर के नाम हे चार गोड़िया। बरहा सूरा 12 नंबर कथे का, ओ घूम घूम के साफ करत रथे। चौथा जानवर के नाम हे आदमी। अब आदमी कइसे जानवर हे ते सुनो, अउ कोन हरे तेला। मछरी पानी गंदगी साफ करत तेकर सेती जानवर हे। कुकरी कोड़ कोड़ के साफ कर देथे तेकर सेती जानवर हे। सूरा घूम घूम के साफ करथे तेकर सेती जानवर हे। अउ जे तीनों झन ला साफ कर देथे। समझ आइस होही ताली बजाव न, अब्बड़ लजात हव। हाँ। उही मन ला कि बाबा तुलसी ल भन्नाक देखिस कथे ओमन, आदमी असन दिखत हन ते आदमी नोहन। बाबा तुलसी कथे, बेटा, खोपड़ा पहिने से कोई आदमी नी होय। कइसे? सुनो, राजिम के मेला म सर्कस आ रहय, तुमन नी जानो, नान नान रेहे हो। बड़े जान बैनर में छपे रहय, हाथी, घोड़ा, भालू, बघवा, तोता, मैना सब दिखाया जाएगा, 30 रुपया टिकट। भारी टिकट बिकिस गा, इतना हाउसफुल। सर्कस शुरू होना रहय बहिनी हो, बिहनिया ल भालू मर गे रहय। अब सर्कस वाला सोचे, कइसे करों रे, नी देखाहूं त बैनर में छपाहूं, चीर दिही, काली बर देखइया नी आही। अक्कल लगई के एक झन आदमी ल पूछिस, भइया रे, 2 मिनट के काम हे, भालू बनबे? ओ किहिस, कतका देबे? 200। 200 म नी बने, 500 किहिस तहन लालच में हव कहि दिस ओ। सर्कस शुरू होगे, तोता मैना झूला बेंदरा देखइस, पारी रहय भालू के, त ये 500 के लालच में गे रहय। लीला वाला मन, जस गीत वाला मन पहिनाथे, तइसने भालू के शेरवानी ल पहिना दिस अउ सब झन चेतइस, पीला भालू, पीला भालू भर कहू रे, अउ कुछ मत कहू किहिस। सब झन पीला भालू किहिस तहन पिंजरा म भर दिस। पब्लिक डहन लेगत लेगत बतइस ओला, देख, पब्लिक के तीर में मत जाबे, पूछी ल खींच दिही। तीन घांव घूमबे अउ खब ले पिंजरा म खुसर जाबे, तबियत खराब हे कि कोती ल दूसरा ल देखा देबो, कोई नी जाने किहिस। अब भालू ल ढील दिस गा। जइसे भालू निकलिस, तीन घांव घूमिस, पिंजरा म खुसरत रहय बहिनी हो, कपड़ा फंस गे रहय। अब्बड़ बल लगाय, वो खुसरेच ल नी सकिस, ओती ल बघवा वाला ढील दिस गा। जब बघवा हाव किहिस नी त भालू थाह नी पइस, कहाँ जांव, मर जांव किहिस, अब बल्ला भागिस वो। वो भागत रहय, शेर देख परिस, उछल के पटक दिस ओला। कहाँ जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत रहेंव ते 500 भालू आय तेला, भालू पोट पोट करत रहय भगवान, 500 म परान छूट गे। शेर कहय, कहाँ जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत ते 500 भालू आय तेला, डर्रा मत। महूं ते 1000 वाला बघवा हूं कहय वो। केवल अइसने हाथी, घोड़ा, भालू, बघवा बरोबर आदमी के खोपड़ा पहिने बइठे हन मोर भाई। काश कि आदमी आदमी रतिस, काश कि आदमी आदमी रतिस, दिल्ली के दामिनी जइसे कोनो मोर बहिनी मन के इज्जत नइ लूटे जातिस। काश कि आदमी आदमी रतिस, श्रद्धा जइसे कोनो बेटी ला 35 कुटका काटे नइ जातिस। काश कि आदमी आदमी रतिस, कोनो जवान बेटी बहिनी मन ला दहेज के नाम से जल के मरना नइ पड़तिस। काश कि आदमी आदमी रतिस, आतंकवाद नक्सलवाद के पीड़ा नइ रतिस। काश कि आदमी आदमी रतिस, गौ माता अनाथ नइ होतिस। तब बिनती करके कहत हों, गुल में यदि निगहत नहीं तो कुछ नहीं, दिल में यदि उल्फत नहीं तो कुछ नहीं, हजार हुनर हो आदमी में तो क्या, आदमी में आदमियत नहीं तो कुछ नहीं। किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, हे बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, हे बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। लगे हा बस धुर्रा माटी, जिनगी भर सकेले बर। लगे हा बस धुर्रा माटी, जिनगी भर सकेले बर। काबर खनथस गड्ढा, कोनो ला ढकेले बर। काबर खनथस गड्ढा, कोनो ला ढकेले बर। सो रे कबीरा तुलसी, सो रे कबीरा रस खान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। देश धरम बर कहीं काम ला नइ आबे। देश धरम बर कहीं काम ला नइ आबे। जाबे जब ओकर दुआरी, मुँह का देखाबे। जाबे जब ओकर दुआरी, मुँह का देखाबे। दुनिया मा इंसान बन के जी ले। बोलो सीताराम भगवान की जय। वर्णाश्रम निज निज धरम। राम राज के प्रजा मन हा, ब्राह्मण हा ब्राह्मण के बूता करे, छत्री छत्री बूता करे, वैश्य वैश्य के काम करे, शूद्र शूद्र काम करे। ब्राह्मण रहे ते मन वेद के पाठ करे, ज्ञान अर्जन करे अउ प्रजा के बीच में ज्ञान के बात बताए। छत्री मन रक्षा करे, देश के सीमा में रहि के, समाज में रहि के। वैश्य मन पैसा कमाए, धन जमा करे, जेकर से प्रजा मन के पालन होए, अउ शूद्र मन सुंदर सेवा करे। अब कलयुग में का होथे, तेला देख लो। अब एक तो कैमरा लगे रथे ना, ज्यादा बोलई अच्छा नहीं रहय, अउ ऊपर से आचार संहिता लग गे हे, त मैं बात ला विशेष ध्यान रखत हों। कई ठन में भोजनालय देखथों त लिखाय रथे एकदम शर्मा भोजनालय। ओ शर्मा ए त बेशर्मा ए कथों मैं। ओला ओकरे बर बना हे। मैं कोनो उंगली नहीं उठाना चाहत भैया, ये सबके ऊपर व्यवस्था हे भाई। ओकर काम हरे सुंदर धर्म शास्त्र के अध्ययन करना, समाज में गूढ़ार्थ बात ला लाना, वेद के बात ला लाना, संत महात्मा के विचार ला लाना। अब ओतकीच नहीं लिखाय रहय बहिनी हो, अब वो बढ़ो। शर्मा भोजनालय के बगल में लिखाय रथे ढाबा, ओकर बाद लिखाय रही शाकाहारी प्लस मांसाहारी। का हम कलयुग के प्रजा मन वर्ण व्यवस्था के पालन करत हन? नहीं। जे ह सेवा करे के दायित्व ले हे, देखबे अभी रामायण में आथे, बड़े बड़े का हाथ के चूंदी बढ़ा के, अपन ददा के नाव नहीं जानत होही, लेकिन का का लिखे रथे आघू म तेला। हाँ, मैं बहुत विनती पूर्वक कहना चाहत सज्जनों, आज हई मन व्यवस्था ल बिगाड़ दे हन। अउ दुख कोन पाही जी? भाई, जइसे व्यवस्था ल ते बिगाड़े हस, समाज के जानने वाला मन, आने जाने वाला मन, त समाजे के व्यवस्था बिगड़ही अउ तिही दुख पाबे, समाज के लोगन दुख पाही। बहिनी हो, ते मत सोचबे हमर घर आगी नहीं लगे हे कहिके, परोसी गांव म आगी लगे हे त आंच तुहरो डहान आही। हव, गर्मी के दिन में कतको व्यवस्था कर रहा, तहू ले एकाधकन घाम लागही। समाज के जब वातावरण बिगड़ जाए, समाज के जब वर्ण व्यवस्था बिगड़ जाए, एकरे सेती समाज के लोगन मन दुख पाथे। आए दिन देखबे, अभी गर्मी में राते कन पानी गिरत रहिस हे, करा गिरे हे सज्जनों, वतका करा गिरे हे, आधा घंटा ले एक बीता ऊंच। कई जगह हमन गे रहेन, आधा घंटा में ढलंग दिस, रामायण पढ़े गे रहेन ते दिन। मैं ये कहना चाहत हूं, का भरे गर्मी के दिन पानी गिरे के दिन हे? अउ भरे बरसात में देखबे, रोपा लगे घरी महीना महीना पानी नहीं गिरे, रोपा लगइया मन ला चक्कर आ जाथे। इही बिगड़े हुए हालात हे। बरसात के दिन में पानी गिरे, गर्मी के दिन में गर्मी करे, बहिनी हो, सबो सहिथे। अइसने ब्राह्मण के बूता ल ब्राह्मण करे, छत्री के बूता ल छत्री करे, शूद्र के बूता ल शूद्र करे, वैश्य के बूता ल वैश्य करे। तब कहाँ समस्या हे? हमन उल्टा करथन तेकर सेती हे। अब कइसे ते सुनो, एक झन आदमी ल अंधरौटी आय वो, अंधरौटी मने समझत हो? पहिली के सियान मन नाम दे हे, बेर बूड़े तहन नी दिखे, उही ल अंधरौटी आथे कहाय। दिन भर दिखे, अउ अच्छा बेर बेर बूड़े नहीं, झिम झाम होय तहन ओला नी दिखे, उही ल अंधरौटी नाम धर रहय। एक झन आदमी ल अंधरौटी आय, अउ वो इतना अड़ियर रहय, वो कोई ल माने नहीं, कोई ल बताय नहीं। अउ जे कहय तेकरे कालर ला धर लेतिस। बिहनिया समधी घर जाना हे कि निकलिस, साइकिल धर के निकले रहय बहिनी, आधा बीच में साइकिल ह फूट गे। अउ साइकिल का फूटिस, जिहां बनवाय ल गे रहय, तो साइकिल बनइया खुद पंचर रहय, ओकर कना ट्यूब रहय, टायर रहय, सामान रहय। साइकिल बनइया गिस तब वो सामान ले बर गिस पहिली, सामान ला लेके लइस त साइकिल ला बनइस, अइसे तइसे सांझ हो गे। साइकिल में चढ़ के गिस अपन समधी घर, गांव में चल दिस, गली में चल दे रहय तीर में, बेर बूड़ गे, एकर दिखना बंद हो गे रहय। माटी भर ल नी पाय ओह। साइकिल ला टेका डरे रहय, समधी घर इहिच कर रिहिस, इहिच कर रिहिस कि केती ओती अइसे टमड़त रहय, ओतकी बेर ओकर समधी निकल गे गा। अरे आव, आव समधी, कहाँ जात रहे, अंधियार कर डरे, सोझ बाय घर में नइ आते जी, वा छानी परवा ल छुअत हस। तब बता देतिस चंडाल हा, नी दिखे कि त का कहय, समधी, घर जुन्नात हे ते हिसाब से छानी परवा भी मजबूत हे, नी कि देखत रेहेंव कहय, जानो मानो बनाय ल गे हे तइसे, नी बतइस। समधी मया के मारे हाथ ला धर के ले गिस घर में, बइठिस, चाय वाय पीस, कुछ समय होइस, समधिन बिचारी दार भात साग रांधे हे, लिज्जत पापर फोड़े हे, दुनों समधी बर पीढ़ा पोता लग गे 7 बजे। दुनों झन बइठे हे थोर थोक दूर में। समधिन बिचारी लान के दार भात साग लिज्जत पापर ल रेंगा दिस वो। 5 मिनट हो गे रहय बहिनी, एला पता नइ रहय माढ़े हे। काबर पुराना समधिन हे ना, पहिली के मन अब्बड़ दुरिहा वाली, अइसे धीरलगहा मढ़ाय रहय। मैं त अभी के बारे में सोचथों, अब के बहिनी मन होतिस ते घसर देतिस, तब गा। पूरा ससुर असन ल भइया कहि देथे त बाँचबे। पुराना समधिन हे वो अइसे मढ़ाय रहय, अइसे मढ़ाय रहय, ओला माढ़े ते पता नइ हे, 5 मिनट हो गे। अब माढ़े माढ़े ओकर समधी देखे कइसे करथे, अतका बेर ले कइसे शुरू नइ करत हे, किस ले न समधी, साबो जुड़ात हे, 5 मिनट हो गे माढ़े, तब बतातिस नइ देखत रेहेंव कहिके। त का कहय समधी, जे भगवान भोजन देथे, ओला कम से कम 5 मिनट ध्यान करना चाहिए, मैं ध्यान करत रेहेंव। अब एला पता चल गे हे, माढ़ गे हे कहिके, शुरू करिस। आधा ल खाय रहय बहिनी हो, ओती ले बिलई आथे, ओकरे थारी ल नेतथे, अब दिखतिस तब खेदतिस। थारी ल जवइया रहय बिलई खाय बर, ओकर समधी ओकर ले ललकारिस, आत रे। समधी ल कथे, समधी अभी बिलई जुठार दे रतिस, खेदस घलो नहीं, त का कहय समधी, चांटी से लेके हाथी तक सब में भगवान नजर आथे किहिस। अच्छा, भगवान नजर आथे कहाथो, नी दिखे ते ह। लेकिन जान रहे ना, इकर घर बिलई आथे कहिके। अब आही चट ले दे दूं कहत रहे, समधिन पुरसना धर के आगे। समधिन बिचारी पुरसना ल देवत हे, लाय रहय ततका ल रिको दिस बहिनी, फेर भइगे नी कहय, अब दिखतिस तब कतिस। ओकर समधिन रहय ते कथे, कहीं नी कहत दई। चम्मच ल अइसे धीरलगहा ठेंसिस तहने जान रिस आगे कहिके, बिलई ह वो। आत रे कि घुमई ते चर्रस ले समधिन ल पर गे वो। ओ समधिन रहय ते रंधनी खोली म खुसर गे। अब एहा खा डरिस, लेकिन जाय बर तो सके नहीं। हे भगवान, कइसनो करके रात भर बीत जाय, बेर उठते साठ खसक दूं कहाथे, लेकिन रात कइसे कटे? समधी ल किहिस, समधी, मैं नियम बनाहूं, जे कर खाथों तिहीच कर सुतथों, इही कर ला खटिया ल किहिस। खटिया ल लादिस तहन सुते सुते सोचत, भगवान, एक दू घांव उठे लागथे मोर रात कन, मोरेच खटिया म आंव, एती ओती मत जांव। भारी गुनत रहय, का करों कहिके, हाथ अइसे करिस ते फूला रहय, तेम डोर रहय। डोर ला अमरइस तहन कथे, अब काम बन गे। उठिस अउ डोर ला गोड़ में बांधिस एक डहन ला, एक डहन ला खटिया म बांधिस। रात कन उठहूं त अइसे खींचत, खींचत, खींचत मोरेच में आहूं कहिके, अउ सुत गे। 12 बजे उठिस वो, सोझ बखरी डहन जात हों कि रेंगत रहय, कहां सोझ रेंगिस बहिनी, टेंड़गा रेंगिस अउ जा कुआं म भसरंग ले निंगिस। जइसे कुआं म भसरंग ले निंगिस, त अपन निंगत हे, निंगत हे, गोड़ में डोर बंधाय रहय, डोर में खटिया बंधाय रहय, वो खटिया खड़किर, खड़किर करत जात हे, जा कुआं म अइसे तन दे रहय, आधा बीच में झूलत रहय, खड़पिड़ खड़पड़ ल सुनिस, समधी निकल के देखथे, खटिया गायब। अरे समधी गायब। वो टार्च बारत बारत गिस अउ जाके देखिस, खटिया तनाय रहय, आधा बीच में झूलत रहय। कइसे करथस समधी? तब बतातिस चंडाल ह त का कहय? समधी, समधी ल मोर से लाग गे त का जी के रहूं कहिके फांसी अरोत हों का। गोड़ ल बांधे रहय। ले। सज्जनों, एक व्यवस्था बिगड़ जाए तो पूरा जिंदगी बिगड़ जथे। मैं निवेदन अतकी करना चाहत रहेंव, पीला बत्ती संकेत आ चुके हे। हर व्यक्ति राम राज के बेटा बेटा बरोबर कर्तव्य करे, बाप बाप बरोबर कर्तव्य करे, पत्नी पत्नी बरोबर, पति पति बरोबर, इही ल कथे निज निज धरम। सब अपन अपन रस्ता, अपन अपन धरम अउ करम करे, तेकर सेती चलही सदा। वेद के जरूरत एकर सेती पड़िस, कि वेद शास्त्र ही हमला सतमार्ग बताथे, कदे रद्दा उचित हे तेला सिखाथे, ओमे जे चलथे, तेकर सेती राम राज के प्रजा मन ला कोई दुख नी रिहिसे, भय नी रिहिसे, शोक नी रिहिसे, रोग नी रिहिसे। आवव, कलयुग के प्रजा मन बर घलो मैं विनती कर दों कि अपन अपन वर्ण आश्रम अउ निज निज धर्म ला निभावत, सुंदर संत महात्मा के बताए रस्ता में चल के अपन जीवन ला धन्य बनावन। शोक, रोग, भय से मुक्त हो करके कलयुग के एक सुंदर श्रेष्ठ प्रजा बनन, इही निवेदन करत अंतिम भजन के यात्रा करन। बोल सीताराम भगवान की जय। हेलो, प्रेम भैया, एक भजन अपन बबा ला पूछथे, अउ कोन ह मोला बताही गा, काबर मिले हे मनखे चोला, जिनगी कइसे सफल हो पाही गा। बबा कथे, बेटा, बड़ भागी हे मनखे चोला, मैं हा तोला बतावंव जी, राम नाम के खेती कर लव, जीवन सफल बना लव जी। ये कलयुग में ज्यादा बेरा नहीं हे बहिनी हो। वो लइका मन रद्दा म गात रथे ते सुने करो। लाली ला लाली ला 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 ला, ये ले, ये एल्ले का हरे वो? उही त हरे। फलाना ओदे कर गेइस अउ कामे हपटिस कथे बहिनी तहां। कोई ठिकाना हे? बेरा रहत ले बहिनी हो, ये दुनिया में जे कारण से आहन ओ बूता कर लो, कलयुग में काबर आहन? नहीं कलि करम न भगति विवेकु, राम नाम अवलंबन एकु। आवा, सब झन जुर मिल के राम नाम के खेती करन। अब जाग रे मनवा चेत कर। कलयुग में अउ दूसरा काम नहीं हो सके। अब बहुत झन काहत होही, हम तो आज ले खेते नहीं गे हन बहिनी। त ये वो खेती हे बहिनी हो, जेला कहे जाथे खेती अपन सेती। अपन अपन सेती करेच ल लागही। जब तक बैंक में तोर अंगूठा के निशान, तोर दस्तखत नहीं होही, तब तक महतारी बंधन के पैसा नहीं निकले। अउ त अंगूठा लगाबे नहीं, दस्तखत करेच ल लागही। अइसने राम नाम के खेती अपन अपन बर करना हे। त खेती कइसे होथे सुनो। खेती में सबसे पहिली सावधान रहना मोर भाई, किसान के सबसे बड़े दुश्मन कोन हे? बीमारी नो हे वो, किसान के सबसे बड़े दुश्मन आलस, नींद किसान को खाए और चोर को खाए खांसी। जे किसान अलाल हे, ओकर खेत ल बीमारी खाही, गरवा खाही अउ कहीं खाही। चोर को खाए खांसी, जे चोरहा हे, अउ ओला कहूं खांसी आत हे, अउ काकरो घर खुसर के खांसही तो बांचही। त आलस नींद किसान को खाए, चोर को खाए खांसी, अउ चुका मूल ब्याज खा जाए, बहू को खाए हांसी। तो का करना हे? आलस्य छोड़ना हे। कतका बेर जागना हे? हो रहा है अभी सवेरा, पूरब की लाली पहचान, चिड़ियों के उठने से पहले अब तो जागो ऐ किसान, अब जाग ले मनवा।